आइला हो बारात करे या कि हमसे बात कर। तोरा से बात नहीं करे लियो या तोरा से बिल्ली में किल्ली ठोके ले लियो। बोल ठोके तभी बिल्ली में किल्ली। तब से बिल्लू एक और नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लेके आ गेले। त ई वीडियो कोई भी दिल दिमाग फेफड़ा गुर्दा गोड़ा पिछवा नहीं लियो। ई वीडियो का दिल दिमाग फेफड़ा गुर्दा पर वो त दिल निकल के हाथ में आबे। त चलो भाई सब के बिना बकचोदी कर वीडियो का स्टार्ट करे छी। बिल्लू हो पवन भैया ई छोरी के त आम के जूस चूसे में त और मन लागते। रस त भरल छे। अच्छा अरे वाह लागे छ तोरो मन कनी मनी डोल गेले त लाके चलन कोनो भुस्कार में कभी चित कभी पट मारबे सटा सट। शाबाश। एगो पवन भैया ई छोरी के हम चिन्ह लिए ने लेकिन छिए कि हमरा पता लगा के बताओ ने। की हो पवन भाई तुम तो उल्टे सीधे बात कहते छ सस्ता नशा क्या कर। हम देखिए रहल छी पियर फराक वाली छिए लेकिन ई छिए के से बताओ ने। अच्छा ये पापा के परी छे जगह पापा के परा सकरा भेंट भइते ने त बिना तेल के रेल चलाते खड़े खड़ी। मार साले के खोपड़ी तोड़ साले। तो भाई सभी वीडियो में अगर कहीं तो हंसी लगा तो वीडियो को लाइक करके चैनल का चप्पल चपला दी और बेल आइकन घंटी का डोला दी हो। मिले दूसरे वीडियो में के लिए।